लइका हमारे के पापा कहता, लइका हमारे के पापा कहता। अच्छा कौन पापा कहता रे? जियो जवानी का करता रे? फिल्टर मारता रे। अरे बाप बड़ी सज धस के बैठल बड़े गइल होई मिले लेके गई रहले ह का फुला ई खाली असली बात करला का रे? रे ओकर बर्थडे होई तो फुलावना ना ले कोई लोग बका। चुप साला के कुछ बोलत रहला सा। दिमागे नहीं पंचायत बैठा मत बैठ जा। सब छोड़। नया साल का प्लान कइली सब? नया साल के हम प्लान करला बानी का भाई साहब। प्लान ई कइले बानी हां कि नया साल में हम ले बानी रिजोल्यूशन। कौन ची? रिजोल्यूशन Resolution? औ का काला दिया जाला कि हम नया साल में हई करम। हां हां उहे ले बानी कि भाई सुबेरे दोपहरिया साँझ रात 4-4 घंटा पढ़े के बा। सुबेरे से लेकर शाम ले पढ़े के बा। मन के अंदर हो गइल हमार। अब पूछ काहे पीके जी गइल वाला एसडीएम के एग्जाम देबे। अपन पीके जी? हाउ उहे अपन पीके जी उहे गइल बड़ा वीडियो बनाओ बा वीडियो एग्जाम देबे। उहे गइल बड़ा। अब बताओ अगर सोच गलतियों से अगर वीडियो अगर एसडीएम बन जस तक का होई हमनी सन के? सोच का होई? का बोल रे? साथ में का पड़ रे अगर छोटुआ जे एसडीएम और डीएम बन गइल हां तो माई हमरा का मारत गेना बना। उ त ठीक बा। हमार माई हमरो के मारी आ तोहनियो दुन जना के मारी। कहे कि कोनी के चक्कर में बिगड़ल बा। वीडियो बनावत लोग बनावल लोग। यही से कहतानी कि 2021 से 4-4 घंटा पढ़े के बाद सुबेरे साँझ। काहे कि अगर उ बन गल गलतियों से तो कही लोग कि बताओ वीडियो बनावत वीडियो बन गइल। हमनी के लाइक कमेंट शेयर मझुरा गइनी जा। यही से कहतानी कि आज से शपथ लसन कि ए साल बाबू सोना बंद, अगला साल से खाली पढ़ाई पढ़ाई पढ़ाई। लसन शपथ। गीता के बोला ना बिजली के बुलाओ। फिर से लसन बाबू सोना में हम हो गीता के कहतानी हाथ धो के कसम खायला। धरती में ये कसम खसम कि बाबू सोना खत्म। हां खाली पढ़ाई पढ़ाई। ठीक बा। 4-4 घंटा। जानते सब 2020 काहे खराब होइल हमार? काहे? साल के पहले के दिन चल गनी गर्लफ्रेंड के संग ओयो। पूरा साल के आजादी बैन। यही से हम ओयो नु लड़की के साथ ना जानी, लड़का साथ जानी। ओह नो। शुरू से हमरा एकर लक्षण ठीक ना लागेला। का कहे के चाहत रह? अरे छोड़ कोनो बात ना, इट्स हर चॉइस। बात सुनो सन। हां तो 1 2 3 आ पीके जी 4। हां ए साल से पार्टी पहिलका तारीख के तो पहले पार्टी बनावल चलल बांधा किनारे। आ पार्टी के प्लान चेंज ना होए चाहिए ना। तनको बाबू सुना तो आज से बैन ब्लॉक कर लो सारा जना भी ब्लॉक कर लो। बंद तो बंद आ चलल जाई। बस एक तरीके पार्टी मनावल जाई, मुर्गा भात खाइल जाई, आए पार्टी मनावल जाई आ सारा बाबू सोना बंद। आज से एकदम चैन से जिंदगी जियल जाई आ पढ़ाई लिखाई में ध्यान लगावल जाई। अगर वो वीडियो बनिहन तो हमनी के डीएम हवलदार कांस्टेबल बनिए के कुछ ना कुछ बनिए जाएगा बा। नाम सुने त दुनिया मौन, हम ही हैं भोजपुरिया। हेलो अरे हाँ हो एक तरीके तरह संग प्लान बा। अरे कहीं नहीं खे जाए के। अरे कोनो प्लान दूसर नहीं के तरह संग जहां मन तहां पे आ जाए। बोलन तरह संग पार्टी होई। हाँ करे जा एक तारीख के तोहर से तैयारी हो। बियर पी के नाचे लगली चमक चमक चम। बेटी बियर पी के नाचे लगली चमक चमक चम। हाँ बिकी आओ तनी हो जा रुको हो जा चढ़ी जाई बियर पी के नया साल पर मन गदगदा जाएगा। जदी पियाला में गाली बोला